अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। भूपेश कैबिनेट के बैठक के बाद करे गइस फैसला। प्रदेश म फिलहाल स्कूल बंद रखे के संग राज्योत्सव नइ मनाए जाए के लेहे गइस निर्णय। कोरोना के बचाव बर प्रदेश भर म चलाए जात हे बड़का अभियान। स्वास्थ्य विभाग के टीम घर घर जाके करत हे सर्वे। लोगन ले सहयोग बर सीएम भूपेश बघेल करिस अपील। बुधवार के कोरोना के मिलिस 2846 नवा मरीज, 14 लोगन के गइस जान। कोरबा म भाजपा नेता संतोष देवांगन के कोरोना ले होइस मौत। ऋचा जोगी के जाति मामला म अमित जोगी के आइस बयान, कहिस मामला म न तो आए हे कोनो नोटिस अउ न ही आए हे कोनो शिकायत, आरोप ल बताइस झूठा। बस्तर म सामूहिक दुष्कर्म के 2 महीना बाद होइस खुलासा। पीड़िता कर ले रहिस फांसी लगा के आत्महत्या। पिता के आत्मदाह के प्रयास के बाद जागिस प्रशासन। रायपुर म एक शातिर शिक्षक ल पकड़े म पुलिस पाए सफलता। फर्जी प्रमाण पत्र लगा के करत रहिस 12 साल ले नौकरी। खाद्य मंत्री अमरजीत भगत कृषि कानून ल बताइस काला कानून, कहिस कानून ले मंडी व्यवस्था हो जाही ध्वस्त। कॉन्ट्रैक्ट फार्मिंग ल बताइस बछड़ा ले सांड लड़ाए वाले बात। रेलवे बोर्ड दिल्ली द्वारा देहे गइस 39 ट्रेन के संचालन शुरू करे के आदेश। प्रदेशवासी मन ल ट्रेन चले ले मिलही राहत। अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के कुलसचिव ला एनएसयूआई के लोगन सौंपिस ज्ञापन। छात्र मन के सुविधा बर लेटर बॉक्स रख के उत्तर पुस्तिका कलेक्शन बर करिस आग्रह। कोरिया जिला पंचायत रेणुका सिंह एसडीएम ऊपर लगाइस अभद्रता के आरोप। मामला के मुख्य सचिव ले रेणुका सिंह करिस शिकायत। कोरोना के कड़ी तोड़े बर अब कबीरधाम जिला म घर घर करे जाही सर्वे। मितानिन, आंगनबाड़ी कार्यकर्ता, सचिव अउ स्वास्थ्य विभाग के टीम घर घर जाके लिही जानकारी। कलेक्टर करिस जिलावासी मन से अपील, कहिस लक्षण के सही सही देवय जानकारी, त सही समय म जांच ले बच पाही कोरोना ले जान। राष्ट्रीय पशु, राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय फल के नाव तो सब जानते होहा। अब पहली बार राष्ट्रीय तितली के चुनाव बर होवत हे चुनाव। छत्तीसगढ़ के भोरमदेव अभ्यारण्य म मौजूद तितली के तीन प्रजाति कॉमन जेजबेल, ऑरेंज ऑकलीफ अउ कॉमन नवाब के होए हे नामांकन। राष्ट्रीय तितली चुने बर लोगन 8 अक्टूबर तक कर सकत हे ऑनलाइन वोटिंग। एनएसयूआई कवर्धा म चलाइस मुहिम, No mask no product, no sanitizer no product। दुकानदार अउ लोगन से अपन अउ अपन परिवार के सुरक्षा बर बिना मास्क अउ सैनिटाइजर के घर ले नइ निकले बर लोगन से करिस अपील। मुख्यमंत्री भूपेश बघेल वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले आईईडी बम डिफ्यूज करइया दंतेवाड़ा डीआरजी के महिला कमांडो लक्ष्मी कश्यप अउ विमला मंडावी ले करिस बातचीत। साहस भरे कार्य के सराहना करत हुए दिहिस बधाई। ऋचा जोगी जाति मामला म अमित जोगी कहिस कि भूपेश सरकार मुंगेली कलेक्टर ऊपर नाजायज दबाव डाल के बिना समिति के गठन किए, बिना नोटिस दिए मोर पत्नी के ऊपर एक पक्षीय कार्यवाही करना चाहत हे। जोगी ह राज्यपाल से गुहार लगात हुए कहिस कि तत्काल मुंगेली कलेक्टर से ये मामला म मांगे जाए स्पष्टीकरण। भूपेश कैबिनेट के बैठक निवास कार्यालय म करे गइस आयोजित। मीटिंग शुरू होए के पहिली मंत्री अनिला भेड़िया के दिवंगत पति ल देहे गइस श्रद्धांजलि। प्रदेश म लगातार आवत गैंग रेप के वारदात के बाद भाजपा के लगातार आवत हे बयान। पूर्व सीएम रमन सिंह कहिस, पाछू महीना म 1500 ले जादा आए हे दुष्कर्म के वारदात। राहुल अउ प्रियंका गांधी ल छत्तीसगढ़ आए बर करिस आग्रह। मध्य प्रदेश उपचुनाव बर छत्तीसगढ़ के 10 कांग्रेसी नेता मन ल करे गइस ऑब्जर्वर के रूप म नियुक्त। जारी लिस्ट म कैबिनेट मंत्री के संग कांग्रेस के वरिष्ठ नेता मन के नाव हे शामिल। मुख्य निर्वाचन पदाधिकारी करिस मरवाही उपचुनाव प्रशिक्षण कार्यक्रम के निरीक्षण, मतदान दल मन ला देवाइस शपथ। दंतेवाड़ा विधायक देवती कर्मा के गार्ड ऊपर नक्सली मन करे हे हमला। गार्ड अउ भाई ऊपर होए हमला म एक व्यक्ति घलो होए हे घायल। सुकमा म नक्सली मन दिए हे वारदात ल अंजाम। वन विभाग के टीम ह रायगढ़ के मौदहापारा स्थित गुप्ता आरा मिल म दिहिस दबिश। प्रतिबंधित प्रजाति सेमल अउ अर्जुन के लकड़ी मिले के बाद आरा मिल ल करे गइस सील। हालांकि वन विभाग के कार्यप्रणाली ल लेके घलो सवाल खड़े होवत हे के सारंगढ़ बरमकेला अंचल के आरा मिल मन म नियम ल ताक म रख के चिरान होवत हे। ऐसे स्थिति म वहां अभी तक ऐसन कार्यवाही वन अमला के द्वारा काबर नइ करे गए हे? पेट्रोलिंग म निकले महासमुंद सांकरा पुलिस ल मुखबिर ले मिले सूचना के बाद करे गईस कार्रवाई। संत अन्ना स्कूल के पाछू मोबाइल ले आईपीएल 2020 क्रिकेट मैच म सट्टा अउ जुआ खेलत व्यक्ति ल पकड़े म पाए गई सफलता। टोयोटा अल्टिस कार क्रमांक CG 10 NA 8880 के भीतर चलत रहिस सट्टा। आरोपी ले गिरफ्तार करके लगभग 7.75 लाख रुपया करे गईस जब्त। पाछू 3-4 दिन ले लगातार खराब मौसम के चलते बिजली गिरे ले कई लोगन के हो गए हे अकाल मृत्यु। खैरागढ़ ब्लॉक के ग्राम पंचायत अचानकपुर म संझा बेरा खेत म काम करत 62 साल के बुजुर्ग के ऊपर बिजली गिर गे, जेखर से झुलस के बुजुर्ग के मौत हो गे। राजनांदगांव जिला के छुरिया म एक दिन पहिली बिजली गिरे ले दू झन के हो गए रहिस मौत। बिलासपुर म युवा जींस म चोर मन मचाइस उत्पात। रतिहा 8 बजे घटना ल दिस अंजाम, 25 से 30 हजार रुपया के चोरी करके होइस फरार। बिलासपुर रजिस्ट्री ऑफिस ल करे गए सील। कर्मचारी ल कोरोना पॉजिटिव पाए जाए म करे गए हे सील। आगामी आदेश तक बंद रही रजिस्ट्री ऑफिस। मौका आगे हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला पहेली म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अभी लेवत हन एक ठन छोटकन ब्रेक, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।